अउ एदे हमन गांव भर के आहन कोटा, अउ सबो झन हमन धरना म बैठे हन। धरना म काबर बैठे हन, आप मन ब्लॉग में बने रहो, आप मन ला पता चल जाही। तो चलो बनो ना ब्लॉग में। अउ हादे मन हादे मेर खाना खावत हे, अउ दाई वो हाथ खाना खावत हे। का साग हे दाई? का साग हे किथा था? अब हमर घर आज तुमा साग चुरे हे, अउ चित्रेखा यहाँ पर क्या करत हे, का करत हे? अउ हमर घर के फैमिली देखो भैया, गड़बड़ाई भाई दादा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर चित्तू सीजी ब्लॉग में। अउ आज की वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग वाला है। आज के ब्लॉग है संगवारी हो, आप मन एंड तक हमर ब्लॉग में बने रहू अउ आप मन ला हमन मनोरंजन करवात रहिबो हमर ब्लॉग के जरिए से। कैसे हो? कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? संगवारी हो, आज के ब्लॉग में का होही तेल देखत जाहू अपन आगे आगे। तो मैं अभी जाहूँ नहाए बर, काम कंप्लीट हो गया अपन। अउ मैं आज जाहूँ देवपुरा, देवपुरा जाहूँ लिखे बर मितानिन, मितानिन मन के का के छुलाओ नारा नहीं खाता। ये दवाई मन के नाम गोटी लिखे जाना है, पेंटिंग करे ला। अउ हादे मन हादे मेर खाना खावत हे, अउ दाई वो हाथ खाना खात हे। का साग हे दाई? का साग हे किथा था? अब हमर घर आज तुमा साग चुरे हे, चित्रेखा यहाँ पर क्या करत हे, का करत हे? अउ हमर घर के फैमिली देखो भैया, गड़बड़ाई भाई दादा। अब ये दे देखो हमर घर का बूता चलत हे, लिपई पोतई छबई भैया, जेमे रोकल गे तेमे ला छाबत हे। ये दे चित्रेखा ल देखो का करत हे मैडम ह भाई। अब ये दे हमर काका साहब गुटखा लवर, ज्यादा गुटखा पानी जन काय कर गा दाऊ, तबीयत खराब होथे। अच्छा, हमको सिखा रिया है। अब ये दे संगवारी हो, मैं आहूँ कोटा चाउर झोंकाए बर, अउ पेंटिंग में जाहूँ कहत रहेंव ना मैं, लेकिन पेंटिंग का है रद्द करना पड़ गया। मैडम जो है मीटिंग में चले गए हैं, तो चाउर झोंकाए बर आहूँ, आज पेंटिंग में नहीं जा पाऊँ। कल जाहूँ देवपुरा पेंटिंग करे बर, है ना। अउ संगवारी हो, मैं अभी दुकान में आ गए हूँ। ये देखो मोर दुकान, आप मन तो जानते हो, बाकी वीडियो में अउ बताए हूँ दुकान हरे करके। तो ये हरे मोर दुकान, अउ आप मन ला थोड़ा सा गाँव के नज़ारा दिखा देता हूँ। पाइप गड़ियात हमर साइड नल लगाही ओखर लिए। अउ हमर दुकान पास से हमर गांव के नज़ारा कुछ इस टाइप के हे, देख सकथो ये दे।